सुनो, अब हमारी सुन लो तुम। सुनाओ, सुनाओ। लुक लुक ना करियो चेला। हाँ। बताओ, काय तुम का कर लेओ? लुक लुक ना करियो चेला, तुम टांगे फिर रहे थैला। लुक लुक ना करियो चेला, तुम टांगे फिर रहे थैला। अरे मैं हूँ नार नबेली। अरे मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। ए मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। ए मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। लुक लुक ना करियो चेला, तुम टांगे फिर रहे थैला। एक मिनट मैडम, अपने आयोजक महोदय। बे खाली बताबे आए, देबे नहीं आए। आयोजक ये कार्यक्रम के, ये नहीं खोल दे रहे सवेरे। देओ तो जोड़ी से देओ, नहीं तो गुल्लक में डाल लीजो भाई। सही तो आए। वही है चोली के पीछे तो। जरूरत को हुआ। 100 रुपया दे रहे, कह रहे चोली के पीछे का है? अबई बता रहे का है, हमन को है पतो। लुक लुक ना करियो चेला, तुम टांगे फिर रहे थैला। लुक लुक ना करियो चेला, तुम टांगे फिर रहे थैला। अरे मैं हूँ नार नबेली, ए मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। ए मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। ए मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। आए? ओ, तुम जैसो, तुम जैसो, तुम जैसो गर्रानो साँड़ ना मिले। हम जैसो। गर्रानी धरे। ए, हम जैसो गर्रानो साँड़ ना मिले। तुम जैसो, तुम जैसो, तुम जैसो गर्रानो साँड़ ना मिले। ओ चाटबे को भगत तुम। ये तुम्हारे हीरो है। लुक लुक ना करियो चेला, तुम टांगे फिर रहे थैला। लुक लुक ना करियो चेला, तुम टांगे फिर रहे थैला। अरे मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। अरे मैं हूँ नार नबेली, तुम धरे हो ओजरा बेला। तुम जैसो, तुम जैसो, तुम जैसो, तुम जैसो गर्रानो साँड़ ना मिले। ओ चाटबे को, ए चाटबे को चावरन को मार ना मिले। चाटबे को चावरन को मार ना मिले। चाटबे को चावरन को मार ना मिले। तुम्हारी कसम रानी, ई लाइन को जवाब बनाए में 1 सेकंड भी नहीं लगे हमें। नहीं, तुम बनाओ ना उसमें। कसम से। बना दो। हम तो इतने बनाओ सीधो, अपना इतने बनता है। आहा। इतना ही बना जवाब। अच्छा। 201 रुपए का पुरस्कार। बना 200। परम सम्मानीय। तुम तो पढ़ी लिखी हो। कहे तुम्हें अनपढ़ दिखाए। पढ़ी लिखी हो। तुम्हारे बाप पढ़ा तो किताब है। अगर हमारे बाप तो तुम्हारी ए, हमारी मताई नहीं जज्जो। पहले बिटिया से निपट लो, फिर जज्जो मताई। तुम पहले लड़का से तुम जैसे। अच्छा। और का? चाहे भली। ये हमारे सम्मानीय भौंरा रस ले गए रसीले बोल बोल के। हाँ। सम्मानीय हमारे, पढ़ो लो। खर्चा तुम्हें दे रहे, पैसा तुम्हें दे रहे, हम काहे पढ़े? हम देख लेंगे, पढ़ी लिखी हो तुम। हाँ, हाँ। पढ़ो। भौंरा रस ले गए रसीले बोल बोल के। जो पढ़ो तो, जो पढ़ो। जो पढ़ो। वो तुम पढ़ो, हम काहे को पढ़े? तुम्हारे लाने लिख रहे लव लेटर। लव लेटर नहीं पढ़ रहे? हाँ। जा इनकी असलियत है, जे स्कूल में पढ़वे गई। हाँ। जानू हो फोन, हेलो जानू किधर हो? अपने जैसो समझो सबको जैसे तुमने करो। सम्मानीय JP, JD, KK, MS। कक्का कक्की से काहे पढ़ा है तुमने? सभी दोस्त निराले। हाँ। और हम हैं बमोरी वाले। वाले। रड़ुआ संगठन के अध्यक्ष जेपी बाबा। तन तन पे मोए दबा रहे, तन तन पे मोए दबा रहे, मैं सो नहीं पाऊँ दबा रहे, मैं सो नहीं पाऊँ दबा रहे। बहुत हमारे अनिल भाई साहब, बहुत अच्छे बैंजो वादक, आज इनको काम नहीं कर रहो हाथ। अच्छा, हम जाने आज तुम्हारा हाथ काम नहीं कर रहा। तन तन पे मोय दबा रहे, तन तन पे मोय दबा रहे, मैं सो नहीं पाउत गबारे। तन तन पे मोय दबा रहे, मैं सो नहीं पाउत गबारे, मैं दबने वाली नैया, मैं दबने वाली नैया, काहे तुम नहीं मोय संवारे, मैं दबने वाली नैया, काहे तुम नहीं मोय संवारे, मैं दबने वाली नैया, काहे तुम नहीं मोय संवारे। हमें ज्यादा लग रही कि ज्यादा नींद आ रही है आज, पानी डाल दो। तन तन पे मोय दबा रहे, मैं सो नहीं पाउत गबारे, मैं दबने वाली नैया, काहे तुम नहीं मोय खबारे, मैं दबने वाली नैया, काहे तुम नहीं मोय खबारे। हो जोर लई गयो, ए जोर लई गयो पंचराज डांड़ ना मिले। ए जोर लई गयो पंचराज डांड़ ना मिले। ओ चाटबे को चावरन को मार ना मिले। चाटबे को चावरन को मार ना मिले। अब सुनो, इन्हें देख के हमें ऐसा लग रहा हो, जे आसाराम की चेली। हाँ, तुम्हारे हाड़ है आसाराम की चेली। जे आसाराम की चेली, इनकी कइयन ने। का? का कइयन ने? अब कैसा लगे? हमें तो बहुत अच्छो लग रहा, तुम बता दो का? जे आसाराम की चेली। अबहीं परे तुम्हें पतो, रुक जाओ। इनकी कइयन ने झेली। का झेली? गुस्सा। गुस्सा। गुस्सा झेली। वाह। क्या जवाब है? अरे गर्मी लग रही है, हमें ठंड चाने। हाय, हाय, हाय। ठंड चाने। अब सवारियों हमारा जवाब। वाह। 200 बजे बहुत लगी थी बोतल आवे, हम शांत बैठे थे। अच्छा। अबे तुम सुन रही हो। आसाराम की चेली, इनकी कइयन ने झेली। जा कोई बात नहीं भाई। गर्मी लग रही, हमको ठंड चाने। हाय हाय, ऐसी सर्दियन में देखो स्वेटर पहरे, जैकेट पहरे, जो कोनो जवाब है, इन्हें ठंड लग, मतलब गर्मी लग रही। भाई साहब से जब मताई काय को पहरे जैकेट, काय को पहरे फिर? पूछो भाई साहब। अच्छा। जे आसाराम की चेली, इनकी कइयन ने झेली। गर्मी लग रही, हमको ठंड चाने। ओ इनके लाने। का? का बताओ? का? बता दो। हम देखो खुल के बता रहे, तुम भी खुल के बताओ, मुराओ नहीं। ये हमारे, खुल के बता रहे हैं, हाँ। हमारे आयोजक महोदय जी। वो तो सबको पतो है। 500 रुपये दे रहे हैं हमारे बैंजो भाई, ढोलक भाई, हमारे चेपे जो लंगड़िया बजा रहे हैं, और हमारे जो पैड बजा रहे हैं अभय भैया। वो हम उनको। तुम्हारे को हरदी की। काय? हाँ। काय? बोलो, बोलो। गर्मी लग रही, हमको ठंड चाने। हाँ, और आगे? और तुम्हारे लाने घमंड आ जाने, तुम्हारे लाने घमंड आ जाने। दोबारा। हमारी तो। हाँ। साक्षात सामने बैठी बगल में। आयोजक ने बात बताई, भगत राजा की जबर लगाई। सुनो तो, मारे उल्लू न देवे, मारे उल्लू न देवे, करवावे साफ सफाई। मारे उल्लू न देवे, करवावे साफ सफाई। मारे उल्लू न देवे, करवावे साफ सफाई। रानी, पूरा बुंदेलखंड जानत के अबे हम अखंड रड़ुआ हैं। हैं। हाँ। प्राइवेट तो है। हमारे प्राइवेट। जेपी बाबा हैं अध्यक्ष। बने अखंड रड़ुआ तुम लोग आई तो है। हम हैं उनके सचिव। अच्छा। और का? हाँ, वो की किया है? प्राइवेट है तुम्हारी। हमारी प्राइवेट। मारे और रावणी, जे हम कह रहे गाड़ी में बात करत आ रहे थे, कह रहे थे, सही कह रहे, हम तुम्हें बहुत चाहत, हमसे गुस्सा नहीं हो करे। तुम जो कहो हम वो करें, लेकिन गुस्सा नहीं हो करे, जे झाड़ू पोछा कर घरे। हम तो खूब परे। मारे उल्लू न देवे, करवावे साफ सफाई। मारे उल्लू न देवे, करवावे साफ सफाई। हो, यही से, यही से, यही से भगत चोखे आम हो गए। हमसे लगे मोटी मोटी कहबे, हम खाए पी के घर के आए, हमने अच्छो अच्छो खाओ है, हमारे बाप मताई ने खुआओ अच्छो अच्छो, सो हम दिखा रहे खाए पी के से, इन्हें खाबे नहीं जरूरत। यही से, यही से, यही से भगत चोखे आम हो गए। भगत तो घरवाली के, भगत तो घरवाली के गुलाम हो गए, भगत तो घरवाली के गुलाम हो गए। देखो, ऐसा है, हमारी घरवाली, हम तुके गुलाम होवे, हम तुकी पूजा करवे, हमारी घरवाली। हो गए सो खाबे नहीं दे ढंग से, वो मारत है दोई जुआ झाड़ जन से। तुम्हारा खसम तो दे रहा तुम्हें खाबे, हाँ। जब तुम्हारे देख घोड़े। हमारे खसम तुम्हें खाबे काहे को दे? हमें खवाए में अच्छो अच्छो खवा रहे, देखो हम दिखा रहे खाए पिए। चोली के पीछे क्या है, चोली के पीछे। चोली के अंदर क्या है, चोली के अंदर, चोली के अंदर क्या है, चोली के अंदर, चोली के अंदर क्या है, चोली के अंदर। चोली में दिल है मेरा, चोली में दिल है मेरा, चोली में दिल है मेरा, ये दिल मैं दूंगी अपने यार को, प्यार को। चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे। अब बताएं, कह रहे हैं, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चोली में विष की गोली। और का? विष की गोलियां हो। और का, चोली में विष की गोलियां। अच्छा। चोली में विष की गोली। हैं? ये चोली में विष की गोली। अच्छा। और का? खाने लीजिए, मर जाओ। ये गोली देंगी अपने यार को, प्यारे को, हाय। चोली के पीछे क्या है? चोली के पीछे, चोली।